बकरी रखे वाला के कबो धन भइल बा। जितना चिकड़ा बकरी काटा तना गौर से सुनी है, जो जो बकरी काटने वाला चिकड़ा है उसका मकान, उसका बेटा, उसका परिवार और उसका घर जाके देख लेना कि वो का बढ़ा है। नहीं समझ में आई? हाँ, ऊख छिलले के बात ठीक बा। अपन खेती कइल बा तो ऊख छिलाता, 2 घंटा वीरेंद्र बाबा दोपहरिया में बोलत है, तो 2 घंटा ऊख नहीं छिलाई तो कुछ बिगड़ जाई का हो? 2 घंटा में कुछ बिगड़ जाई? 2 घंटा में 2 घंटा दुआरी दुआरी घूम के लेक्चर नहीं दिया तो कुछ बिगड़ जाई। आई कथवा में उहे नहीं आयल बा जेकरा एमे में बतियावे के बा। कई मेहरारू गंगा में बाड़ी, कई ए दादा एरे जगी वसल बा, वीरेंद्र बाबा के दीवाना भइल बाई, जाती उनके देखे जाती आधा तो ये तरह कहली देखई नहीं से कहली सो कि बाबा के दीवाना भइल बा, जाते उनके निहारे बाबा खातिर पागल आइली बाई। थोर लीला बा। वीरेंद्र बाबा ई कहला हमार दीवाना न बना, हमरा खातिर न पगला, पागल होके के बाद भगवान खातिर पगला न। वीरेंद्र बाबा अपनी कथा कोई कह रहे हैं कि भगवान की कथा है, ये भगवान की कथा है, हमारी कोई कथा क्या है महाराज। और जीवन में देखा कबो पागल होई है, न बेटा खातिर पगलई हो, न मर्दे खातिर पगलई हो, न देवरे खातिर पगलई हो, न नैहर खातिर पगलई हो, न ससुरा खातिर पगलई हो, न धन खातिर पगलई हो, न रुपया पैसा खातिर पगलई हो, न गांव जवार खातिर पगलई हो। अगर पागल बनना है तो परमात्मा के लिए पागल बनो। मीरा केकरे खातिर पागल भइली? भगवान खातिर। प्रहलाद केकरे खातिर पगलई ले? भगवान खातिर। सेवरी केकरे खातिर पगलाई? भगवान खातिर। केवट केकरे खातिर पगलैले? भगवान खातिर। सुदामा केकरे खातिर पगलैले? भगवान खातिर। आज वो लोग का नाम जप के हमनी के जियल जाता, हमनी के पागल होता। आप का कही हो दादा? पहले में छेगड़ी बकरी के बात बतिया दे है? बोलो शंकर भगवान की। शंकर जी देवादिदेव आशुतोष साईं। कौनो देवता के सामने महाशब्द नहीं बा। राम जी के सामने महाशब्द नहीं है, कन्हैया जी के सामने महाशब्द नहीं है, ए बाबू विष्णु भगवान के सामने महाशब्द नहीं है, लेकिन हमारे शंकर भगवान के सामने सब देव देव हैं। शंकर जी बोलो महादेव की जय। हो जोयो बोलत में मेहनत लगता। बोल दी महादेव की जय। यही जिसे कथा शुरू होके जाता। शंकर भगवान आसन लगा के एक वृक्ष के नीचे बैठा तनी। अब वृक्ष के नीचे बैठले तो माता पार्वती के मालूम हो गई कि हमारे भोलेनाथ आसन लगा ले बनी। शंकर जी जब भी आसन लगाई ले तो समाधि में डाय दे जाई ले। और शंकर जी के समाधि कितना दिन के लगेला? 87,000 वर्ष के लिए। शंकर जी जब आसन लगौले तब माता पार्वती गईली या भोलेनाथ से कहली कि नाथ स्वामी आज रौरा से हमारे एक निवेदन बा। शंकर जी कहली बोला तो हर का निवेदन बा? पार्वती मैया कहली आज निवेदन हमारी है बा, हम रौरा से कुछ जानल चाहता नहीं। शंकर जी कहले बतावा जानल का चाहताड़ू? तो यह पार्वती मैया बड़ा दोनों हाथ जोड़ के निवेदन कहली का? तुलसी बाबा रामायण की चौपाई कि मैं जाना तुम्हार गुणशीला, अकहु सुनहु अब रघुपति लीला।
से बोल दी शंकर भगवान की। पार्वती मैया भोलेनाथ से अपना प्राणनाथ अपनी स्वामी से प्रश्न कैली, मैं जाना तुम्हार गुणशीला आ कहू सुनहु अब रघुपति लीला। कथा जो सकल लोक हितकारी आ सोई पूछन चहे शैल कुमारी। कथा जो सकल लोक हितकारी। पार्वती मैया का पूछल चाहतड़ी? भगवान की कथा के विषय। अच्छा एक बात बताई, हमनी के जीवन में राम कथा चाहे शिव कथा चाहे देवी भागवत कथा होखो तो परिवार के कल्याण होखे के बा कि ना? नहीं होके बा। हमारा तो बुझाता घर में ना ही हो पाता, जहां होता ओहू जो मेहरारू मर्दे के टाइम ना आई बा, गेहूं बोए के टाइम बा, सेक्शन बिछावे के टाइम बा, बिहाने से खैले नहीं बाड़े ओजू खेते में खेत पटवे के टाइम बा, भैंस खियावे के टाइम बा, गाय खियावे के टाइम बा, कपड़ा किने के टाइम बा, रोटी भात बनावे के टाइम बा, दोनों टाइम कचौरी के खाए के टाइम बा, एने ओने गुलछर्रा उड़ा के बतियावे के टाइम बा, लेकिन कथा सुने के टाइम बा। कहो इन पर घर घर सबके घर बियाह बा, महुआ गहुआ में सबके घर बारात होता, सबके घर इन पर धान कटाता हो बा कोनो कार, हाँ ऊख छिलाता, इतनी पहरवा